चलिए आई भैया, सबसे पहले हम गायक रोहित राज आप सब तमाम श्रोता समाज के जितना भी हो भोजपुरी भाषा के सुने वाला बानी, मानने वाला बानी, जाने वाला बानी, सब के हो के चरण छू के प्रणाम करतनी। हम के आशा ना पूरा विश्वास बकरो सब है प्यार दुलार आशीर्वाद देहब जा। चलिए यही चैत के महीना में एगो औरत के पति प्रदेश में बा, औरतिया अकेले घर में छछनता तरपता, कहते कि ये बोलमो एह चैत के बयार हमसे बर्दाश्त होत नहीं खे। देखिए औरतिया कहता, चैत भइल सबतिया रोजे आधी रतिया, चैत भइल सबतिया रोजे आधी रतिया, हर कोयली के कूक हर किहिया में उठावता। ए बोलमो किए सैया हर रतिया में नींद नहीं आवता, किए सैया रतिया के नींद नहीं आवता। चैत भइल सबतिया रोजे आधी रतिया, चैत भइल सबतिया रोजे आधी रतिया, कोयली के कूकहू कहिया में उठावता, और कोयली के कूकहू हिया में उठावता। ए सैया ए राजा रतिया के नींद नहीं आवता, ए हो सजनवा रतिया के नींद नहीं आवता। चलिए आज हम M4 U स्टूडियो के माध्यम से चैत सुनावे जा रहल बानी, जिनकर यह स्टूडियो के मालिक हमरा मनोज भैया जी बाड़न, जो कि उनकरा से हमेशा आशीर्वाद प्यार दुलार मिलत रहेला। दीपक भैया, हमरा आयातित भैया जो कि बैंजू पर संगत कर रहल बाड़े, हमरा आशीष भैया जो कि तबला बादक बड़ा ही सुंदर तबला बजावत रह, एने हमरा नाल पर संगत कर रहल बाड़न राहुल भैया, और हमरा कीबोर्ड पर मनोज भैया जी बाड़न, हमरा साउंड के जो कि साउंड के मालिक हमार शुभम भैया जी बाड़न। अरे बने रहो बाबू। और ये रतिया कहते कि राजा जाके बसल बाड़ तू परदे, सहतानी घरवा में कले, सहतानी दुख हम बिसे, आजा जल्दी छोड़ के अपन दे। एक तो जवानी दूसरे चैत ही सतावता, एक तो जवानी दूसरे चैत ही सतावता। ए सैया ए राजा रतिया के नींद नहीं आवता, ए हो बोलमुआ रतिया के नींद नहीं आवता।
सांझ के लागे गरमी भोरे जा होता ना जवानी अब सवा चैत में बहे उलटा ई बया से चुप मिलन खोजे मन हमार अरुण बिहारी रोहित नैन निर्बहावता अरुण बिहारी दीपक नैन निर्बहावता ए सैया ए राजा रतिया के नींद नहीं आवता ए हो बोलमुआ रतिया के नींद नहीं आवता ए सैया